जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो फाइनली वो दिन आ गे जेकर हमन ला सब झन ला 9 महीने से इंतजार रहिस हे। पूरा फैमिली वाले मन इतना एक्साइटेड, अउ पूरा डॉक्टर, पूरा स्टाफ के मन इतना एक्साइटेड, सब कोई इतना केयर करे, बहुत अच्छा लगिस संगवारी। वो दिन मतलब मोला पता नहीं चलिस कि डिलीवरी कतका जल्दी हो गे, कतका जल्दी सीजर हो गे, कतका जल्दी बाबू आ गे, है ना? चेतना हेल्थ केयर में हमन पूरा सर्जरी एकर कराए हन। हाँ। शुरू से ट्रीटमेंट वहीं से चलत रहिस हे। अउ एकर जिद रहिस हे कि मैं मैडम के पास ही जाहूँ। ये हॉस्पिटल ना मोहभट्ठा रोड में बेमेतरा में ही है, मतलब हमर लिए एकदम इजी रहिस हे ना, मतलब 2 से 3 किलोमीटर मुश्किल से हमन ला पड़थे। अउ बहुत ही अच्छा हॉस्पिटल, साफ सफाई के मामला में, स्टाफ के मामला में, डॉक्टर है ना, मैडम भी बहुत अच्छा हॉस्पिटल। अउ हमन ला रूम भी बहुत अच्छा अलॉट करे रहिस हे। हमन ला ऐसे नहीं लगिस कि हमन हॉस्पिटल में, हमन ला ऐसे लगिस हमन कोई टूर में आए हन, घूमे ला आए हन, ऐसे टाइप के, है ना। काबर कि हमर मन के आदत है जा करके कहीं भी रुके के, बड़े बड़े होटल में, है ना, कहीं भी, जैसे गोवा गेन, मनाली गेन, तो वैसे टाइप के। मैं यहाँ पे रोशनी ल पूछत रहे हूँ, कैसे लगत, का लगत, काबर कि ऑपरेशन से पहले ना बहुत सारा प्रोसीजर होथे हैं, बॉटल वगैरह लगाते हैं, बहुत सारा चीज रहिस हे, जो कि बहुत स्मूथ होइस हे। हमन ला वो दिन पता नहीं लगिस, मैं इतना सोचत रहे हूँ, बहुत ज्यादा। फाइनली वो दिन आ गे जेकर आप सब झन ला, हमन ला इंतजार रहिस हे। 9 महीना के इंतजार खत्म हो गे अउ फाइनली आज डिलीवरी होने वाला है, है ना? अउ खुश भी हूँ अउ थोड़ा सा नर्वस भी हूँ, काबर कि घबराहट भी लगत हे अउ लास्ट लास्ट में ना थोड़ा सा तकलीफ भी होथे। बाकी 8 महीने तक कोई भी तकलीफ नहीं होइस मोला, लेकिन अभी 9वां महीना जब से लगे तब से बुखार, सर्दी, खांसी ये सब होइस, तेकर वजह से वीडियो वगैरह नहीं डाल पात रहे हूँ। दिवाली के भी हमन कोई व्लॉग वॉग शूट नहीं करे। आज तारीख है 27 अक्टूबर, 9वां महीना लगे के लगभग एक हफ्ता बाद, है ना? अउ बहुत दिन से मतलब एला परेशानी होत रहिस हे। अभी जैसे 9वां महीना लगिस, ओकर बाद से कुछ ना कुछ, कुछ ना कुछ थोड़ा डेली डॉक्टर विजिट, डेली हमन हॉस्पिटल में आत रहे, लेकिन वो सबके वीडियो हमन नहीं बनाए। हम सोचे कि सिर्फ एक सिंगल वीडियो बनाएंगे अउ आप मन ला सरप्राइज देंगे। तो तैयारी हमन पूरा हो चुकी है, आप मन देख सकत हो। ये पूरा हॉस्पिटल वाले मन करके दे हमन ला, ये पूरा डेकोरेट करवा के दे, इतना बड़े रूम अलॉट करे हे, बहुत अच्छा लगत हे। अउ हॉस्पिटल वाले मन के लिए दो शब्द मैं बोलना चाहता हूँ कि यहाँ के जो स्टाफ है, स्पेशली चेतना हेल्थ केयर जो हॉस्पिटल है, यहाँ के जो स्टाफ है, डॉक्टर मैडम है, सर है, तो उखर मन के जो बिहेवियर है, उखर मन के जो पेशेंट ला हैंडल करे के तरीका है ना, वो बहुत अच्छा लगता है। काबर हमन लगातार मतलब 7 साल से हम यहाँ पे आत हन, अउ ये बेबी के टाइम पे तो हमन इतना विजिट करे हैं, मैं बता नहीं सकूँ, कम से कम 25 बार हमन आए होबो। अउ डेली इतना, हाँ, हर महीना मतलब हॉस्पिटल आए हन। अउ अभी 9वां महीना लगे के बाद तो मोला लगता है कि छठवां या सातवां बार हरे, मतलब 6 दिन में छह बार आए हन, ऐसे हरे। इतना ज्यादा हमन हॉस्पिटल विजिट करे, ओकर बाद भी मतलब सर मैडम मन इतना अच्छा तरीका से हमन ला गाइड करिस, बहुत अच्छा से समझाइस। अउ बहुत जबरदस्त डॉक्टर है। तो बेमेतरा के आसपास से या लोकल गांव से आप मन देखा हो, तो ये हॉस्पिटल मैं अपन पर्सनल ओपिनियन से सजेस्ट करत हूँ। इससे नहीं है कि ये कोई स्पॉन्सर वीडियो या पेड प्रमोशन हरे डॉक्टर मन के, और जो जेन्युइन मोला दिल से लगता है वो मैं बताता हूँ। चेतना हेल्थ केयर बेमेतरा के बेस्ट हॉस्पिटल में से एक है। तो अगर कोई ला जरूरत है, स्पेशली प्रेगनेंसी है ना, अगर मैडम जो है स्पेशलिस्ट है, गायनेकोलॉजिस्ट है, तो हाँ, दोनों बहुत अच्छा है। और मैं कोशिश करूँ वीडियो में ऑपरेशन वगैरह होए के बाद मतलब थोड़ा सा आप मन से मिला सकूँ। और ये बात रोशनी है तो 1-1.5 घंटा हो, ओकर बाद तो फिर बेबी आ जाही, है ना। तो अभी अच्छा फील करत है, ठीक फील करत है, हल्का हल्का पेन है, हल्का हल्का दर्द हो, बाकी ट्रीटमेंट एकर चलत है, बॉटल वगैरह लगे, आप मन ला पीछे दिखत होही। तो बस इतना ही मोला बोलना रहिस हे। आप मन देख सकत हो पूरा फैमिली वाले मन आगे हैं बैठे, कुछ मन अभी रास्ता में है, वो मन भी आवत है। तो आ जाही धीरे धीरे, धीरे धीरे सब झन आ जाही। और मैं ये चाहता हूँ कि पहले से सब लोग लाके का करना है, पहले बेबी ला आन दे, ओकर बाद एक अच्छा सा सेलिब्रेशन, एक बहुत जोरदार तरीका से वेलकम करे के भी हमर मन के तैयारी। और यहाँ भी रूम वगैरह थोड़ा बहुत डेकोरेट, ये तो हॉस्पिटल वाले मन ही करा के दे, हमन भी थोड़ा बहुत अपन तरफ से कराबो। और बस थोड़ा सा वेट करो, ओकर बाद आप मन ला छोटा बेबी देखे बर मिलही। ना, हमू मन थोड़ा बहुत। बोलो। वो कहा था इसे और लगेगा बताना, और लगवा दूंगी इसी की। उसका टेंशन नहीं भाई, अपन थोड़ा सा ले लेना। शूट कर ले, दिखा का का सामान हे गा। वो पूरा अब हमन ले ज्यादा तू ही सामान लगा। ऐसे दिखा देते हैं ना। पैरो वैरो सब है भाई। देवल ला कहाँ ले गया था यार अभी? तो यहाँ पर आत हे मम्मी पापा मन ह, भाई भाभी मन सब कोई पहले से इन्फॉर्म कर दे रहे, सुबह से लेबर पेन स्टार्ट हो गे रिहिस तो आ जाओ करके। वैसे तो मूल भी रिहिस, पता है संगवारी, वो दिन 1:30 बजे के बाद में डिलीवरी होना रिहिस हे। और भगवान बोलथे ना कि भगवान ला जे दिन, जे समय निर्धारित करे रहिथे जन्म के लिए, वही समय में होथे करके। तो वैसेच होइस हे, सोमवार के दिन हमन सोचे रहेन और 1:30 बजे के बाद होना चाहिए करके, तो 1:30 बजे के बाद ही होइस हे बेबी हा। हमन 27 अक्टूबर सोमवार को, मतलब, 1 बजे एडमिट करना है और 3 बजे कराना है डिलीवरी करके, हमन मन के पहली से प्री प्लान रहिस। लेकिन एखर दर्द उठ गया ना, तो हमन 10 बजे हॉस्पिटल गए। मैडम बोलथे कि हम 1 बजे तक वेट नहीं कर पाएंगे, लेकिन मैं अपनी तरफ से पूरी कोशिश करती हूँ कि बच्चा मूल में ना हो। हाँ। और ओखर बाद इंजेक्शन वगैरह लगाइस दर्द ला रोके के, और फाइनली आराम से यह 2-2:30 बजे तक रुक पाइस हे। ओखर बाद जो समय में बेबी ला आना रहिस हे, जो टाइमिंग हमन चाहत रहेन, जो मुहूर्त चाहत रहेन, वही समय में आइस हे। बहुत अच्छा लगिस हे कि इतना स्मूथ एक्सपीरियंस हमन आज तक कभी कोई हॉस्पिटल में महसूस नहीं करे रहेन। और बहुत अच्छा तरीका से नर्स मन ह एला बिठा करके लेगिस हे, आप मन देख सकत हो। और पूरा ब्लॉगिंग के अनुमति रहिस हे कि आप जहाँ पर चाहो, जैसे चाहो, वीडियो बना लो। ऑपरेशन थिएटर के अंदर में भी हमन ला पूरा ब्लॉग बनाए के अनुमति दे रहिस हे, तो बहुत अच्छा लगिस हे। मैं कुछ कुछ फुटेज आप मन ला ऑपरेशन थिएटर के अंदर के भी शेयर करूँ, ज़्यादा तो नहीं करूँ, काबर कि हर आदमी के बस के बात नहीं रहा वो सब चीज़ ला देखना, है ना। तो हमर कैमरामैन खुद ओला चक्कर आ गे रहिस हे वीडियो बनात बनात, ऑपरेशन थिएटर के अंदर में वीडियो बनात रहिस हे। तो ओखर बाद फिर हमन ओला पानी वानी पिला के थोड़ा से नॉर्मल करे हन। बहुत अच्छा तरीका से यहाँ पे ट्रीटमेंट होइस हे। बहुत वो दिन ला मैं ऐसे सोचत रहे हूँ कि कैसे निकलही यार, एक दिन है, एक साल बरोबर लगत पूरा है। 9 महीना यही माइंड में चलत रहिस। 9 महीना तक वही सोचत रहे कि वो जो दिन है वो कैसे निकलही, तो ऑपरेशन थिएटर के अंदर में रहिबे, वो एक आध घंटा जो है वो कैसे बीतही। लेकिन इतना अच्छा तरीका से बीतिस हे, पूरा देखत देखत है मन। मजा आ गए। ऑपरेशन थिएटर में ब्लॉग बना के फर्स्ट एक्सपीरियंस कैसा लगा? चलो, ऑल the best, मैं जा रहा हूँ। ठीक। तो अब यहाँ से आप मन ला ऑपरेशन थिएटर के वीडियो पूरा देखे बर मिलही। आप मन देख सकत हो, रोशनी लेट चुके हे। ट्रीटमेंट स्टार्ट हो गए हे यहाँ पर। फिर पापा, भाई सब एक एक करके मिले ला आत रहिस ऑपरेशन थिएटर में, और पति देव तो फिर बार बार खिड़की से भी देखत रहिस हे मन ह, और मिल के भी जात रहिस हे, कैसे लगत हे, ठीक नहीं, देख, एक्चुअल में ना परमिशन मोला भी रहिस हे, आप अंदर में रह जाओ कैमरामैन लोग के साथ, ऐसे करके, लेकिन मैं हा देख पाहूँ कि नहीं देख पाहूँ, काहे देख, दूसरा के ल देखबे ना, वो अलग चीज होथे। अपन वाइफ के ल देखना या अपन कोई फैमिली मेंबर के ला, ये सब चीज ला देखना इतना आसान नहीं। मैडम आइस फाइनली, पूरा रेडी होइस, अपन पूरा ड्रेसअप, और ओखर बाद फिर सर्जरी फाइनली स्टार्ट होइस हे। और मुश्किल से 5 मिनट लगिस हे हमन ला बेबी के, हाँ, रोना सुने बर ना मुश्किल से 5 मिनट लगिस हे। बहुत स्मूथ एक्सपीरियंस रहिस हे, बहुत अच्छा लगिस हमन ला। और ये सब चीज हो सकथे आप मन देखे हो पहली कि नहीं देखे हो, ये चीज ला मैं कोशिश करूँ कि ब्लर कर दे जाए, ताकि आप मन ला ज़्यादा एमा परेशानी ना हो, है ना। देखे में काय हर कोई एला नहीं देख पाए, तो मैं कोशिश करूँ कि ज़्यादा से ज़्यादा फुटेज अपन ब्लर कर दें। लेकिन जो एक्सपीरियंस हमर मन के रहिस हे, बहुत अच्छा लगिस हे हमन ला। और देख करके ना हमन थोड़ा से सोचत रहेन कि नर्वस हो जाबो का, नहीं देख पाबो का। और मैं तो नहीं देखना चाहत रहेंव, मैं भगत रहेंव, लेकिन मोर साला जो है ना, नहीं जीजा रुक, जीजा रुक, मोला पूरा पकड़ के रखे रहिस हे, और पूरा हमन देखेन फिर ऑपरेशन होते हुए। ना मोर इच्छा भी रहिस कि पूरा आईसीयू वाले वीडियो बनाते हो इसी करके, और मैडम सर मन भी इतना अच्छा मिल गए, अलाउ कर दिस। और ये कोई पेड प्रमोशन नोहे संगवारी हो, मैडम और हमर मन के बीच में इतना अच्छा संबंध हो गए कि हमन ला कोई पैसा वैसा लेके प्रचार करे के जरूरत नहीं है। वैसे आज तक हमन करे भी नहीं हन। हमन तो ऐसे भी पेड प्रमोशन करन भी नहीं, करथन भी तो कखरो में ले 1 रुपया नहीं लेहन आज तक, है ना। तो फाइनली बेबी बाहर आ चुके हे, देख सकत हो डॉक्टर ह ट्रीटमेंट करत हे बेबी के, नाल काटत शायद, है ना। और एखर से पहले ना एक हमन रील डाले रहे, और रील में हमन ह पूछे रहेन कि बेबी बॉय हरे कि बेबी गर्ल। इतना सारा कमेंट आए, इतना सारा कमेंट आए। कमेंट के रिप्लाई नहीं कर पाए। रिप्लाई नहीं कर पाएन, काबर कि हमला समय नहीं मिल पाइस। कोशिश करेंगे कि अब सबके रिप्लाई हो जाए। काबर आप मन जानथो, रोशनी सबके रिप्लाई करथे, कोई कमेंट ला नहीं छोड़े। तो ये बार भी हमन कोशिश करबो कि रिप्लाई हो जाए सबके। और धीरे-धीरे अब तक तो आप मन ला पता लग गए होही कि बेबी बॉय हरे कि बेबी गर्ल हरे, देख करके ही पता लग गए होही। और हमन वीडियो में लास्ट में बताबो भी, है ना। तो आप मन पूरा ये वीडियो ला अच्छा से देखो, एंजॉय करो। तो यहाँ पे डॉक्टर ह पूरा अच्छा से क्लीन करत हे बेबी ला। क्लीन करे के पहले ही मोला दिखा दे रहिस हे। 2.4, 2.4 केजी। 3:15, 3:15, क्राई गुड। पिता का निशान, हाँ, ले लो। नहीं, अभी थोड़ी देर ऑक्सीजन में, ठीक है। फिर आपको देंगे, है ना? हाँ। एक बार फैमिली को दिखाऊंगा। हाँ? फैमिली को दिखाऊंगा। हाँ, हाँ, दिखाएंगे। बुला लो, बुला लो ना। नहीं, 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 नहीं। अरे यार, हाँ बेटा, तुमने बोला तो भाई आएगा। बेटू देख तो। हाँ बेटा, ले लल्ला। छोटा बाबू आ गया। हाँ, रोशनी अच्छी है, है ना? बच्चे को हम थोड़ी देर रखेंगे, है ना? इसको सब टीका लगा करके अच्छा हो जाएगा, दूध पीने लगेगा तो आपको देंगे। बेबी होए के बाद तो फैमिली वाले मन के रिएक्शन देखे के लायक रहिस हे एकदम। हमन तो मिठाई वगैरह कुछ लेकर के नहीं गए रहेन, मतलब हमर ध्यान पूरा वही तरफ रहिस हे। मामा मिठाई लाए रहिस हे, मामा सब ला मिठाई खिलाइस हे, एक डब्बा मिठाई मंगा करके, है ना। तो यहाँ पे देख सकत हो, इतना सारा सब झन मोला मिठाई खिला दे रहिस कि मोर मुंह पूरा भर गे रहिस हे। मोर हिस्सा ला भी तुही खिलाए ना, तेकर सेती। अरे, सबके साथ वही हाल, सबके साथ, सबके मुंह इतना भर गे रहिस मिठाई में, अंदर ही नहीं कर पात रहे, खिलाए जात हे, खिलाए जात हे। खुशी के मारे सब झन रो भी डले रहिस हे एकदम। हाँ, आँख से आंसू निकल गे रहिस हे। बहुत जबरदस्त मोमेंट, हमन अपन लाइफ में ऐसा मोमेंट ना एंजॉय पहले नहीं करे रहे। एकदम ठीक है। 1-2 घंटा ऑब्जर्वेशन में रख देना थोड़ा सा, क्योंकि 1 महीना पहले हुआ है ऑलमोस्ट, थोड़ा देख लेते हैं, फिर देख लेंगे। ऑपरेशन वगैरह होए के बाद फिर बच्चा ला थोड़ा सा एनआईसीयू में रखिस हे, मैडम सर मन बोलिस हे कि 2-4 घंटा रख लेते हैं। ओमा का है ना, बहुत सारा चेकअप होथे। पता है, मोला ऐसे लगथे कि अपन आप में आधा डॉक्टर मैं खुद बन चुके हूँ, इतना सारा मैं जानकारी ले हूँ बेबी के लिए कि मतलब एनआईसीयू में रखे के जो रीजन रहिस हे, सिर्फ टेम्परेचर और शुगर वगैरह थोड़ा बहुत चेक करथे, बट बेबी हेल्थी है तो बिल्कुल एनआईसीयू वगैरह की जरूरत नहीं पड़े। मैं वही चीज़ ले डरत रहे हूँ, काबर कि प्री टर्म होए है। आप मन ला बता दूँ कि ये जो बेबी हमर होए है ना, ये 1 महीना पहली होए है, ओकर बाद भी बहुत हेल्थी है, बहुत ही स्वस्थ है, कोई प्रकार के कोई परेशानी एमा नहीं है। आप मन देख सकत हो, रोशनी के भी पूरा स्टिच वगैरह कंप्लीट होए के बाद एला वापस डायरेक्ट प्राइवेट रूम में शिफ्ट करिस हे, कोई ऑब्जर्वेशन में नहीं रखे है, सीधा प्राइवेट रूम में लाइस हे। हमन सब साथ में पीछे पीछे आए हैं, है ना, रोशनी के वापस से welcome करे के लिए। तो यहाँ पे ला के एला एकर बिस्तर में लेटाइस हे, लेटाए के बाद बच्चा ला तो थोड़ा देर के लिए, 1-2 घंटा के लिए एनआईसीयू में रख दे रहिस हे। वहाँ पे स्पेशल जो सिस्टर मन रहिथे, जो बेबी केयर करथे एनआईसीयू में, ओमन सब ओला देखिस हे, दूध वगैरह पिलाना, फीडिंग बहुत जरूरी रहिथे बच्चा मन ला। काबर जब तक ओमन फर्स्ट फीड नहीं करे रहे ना, तब तक ओकर शुगर और बाकी सब चीज़ ना उतना नॉर्मल नहीं रहे। फीड करे के बाद सब नॉर्मल हो जाथे एकदम। और यहाँ पे फैमिली वाले मन के रिएक्शन आप मन देख सकत हो, सब बहुत खुश रहिस हे, बहुत ज़्यादा खुश रहिस हे। और जितना झन ला भी जानकारी लगे हे कि हमर बेबी बॉय होए हे, बेबी आ गे हे करके, ओमन ला बहुत खुशी होइस हे, सब के सब ला। WhatsApp status. Bhole बाबा ही, भोले बाबा ही एडजस्ट कराहूँ कहीं, मोर एकदम मेरे से एडजस्ट कराहूँ मैं। वो आबे नहीं करे तो जमीन के पैच में तो बताइस, बहुत आराम आराम से करी, कोई समस्या नहीं। Thank you आपको, जो उम्मीद था वैसे वैसा हुआ सब। नहीं, नहीं, आप लोग इतना विश्वास किए, उसके लिए हम लोग भी thank you है आपके, ऐसा नहीं है। मतलब जो सोच के, जो भरोसा करके आए थे, सब कुछ वैसा मिला। बहुत खुश हुई, आज मैं बहुत खुश हुई। नहीं, भी खुश रहिए। अच्छा, बेबी भी ठीक है। सर अभी थोड़ी देर में जाएंगे बोल रहे थे, 8 बजे तक, तो ओके रहेगा ना, तो शायद दे देंगे आपको। देख लो, यदि मतलब थोड़ा बहुत रहेगा तो फिर। अभी रोशनी भी क्या है कि सो ही रही है, नींद में है, तो बेबी का ऐसा कोई जल्दबाजी नहीं है। कोई जल्दी तो नहीं है। हम लोग खुद तसल्ली कर लें तो फिर मैं, क्योंकि अब क्या है कि बच्चे में ये है कि अच्छे से पूरा 100% अपन तसल्ली कर लें। थोड़ा सा अपन क्या है कि केक काट के थोड़ा सेलिब्रेट करना चाह रहे थे। मतलब वो 5-10 मिनट लगा दे दें तो उसके बाद फिर वापस कब करना है? 1 घंटे बाद। हाँ, जब आपको करना होगा ना, वैसे तो सर एक बार जाएंगे ही देखने। ठीक है, 8 बजे तो शायद जाएंगे खुद ही, मैं जाऊँगा तो देखेंगे। यदि उनको लगेगा देखना तो शायद परमानेंटली दे देंगे। यदि लगेगा कि थोड़ा ब्लू है, मेनली क्या होता है हाथ पैर देखने होते हैं, एक्सट्रीमिटीज, तो वो जैसे ब्लू रहते हैं ना, तो थोड़ा ऑक्सीजन चाहिए रहता है उसको। तो यदि ब्लू रहेगा तो फिर वापस रहता है। हाँ, वही मेन रहता है। और पिंक हो जाएगा ना तो फिर परमानेंट दे देंगे। हाँ, और बाकी ऐसा नहीं कि ब्लू रहेगा तो थोड़ा देर आपको दे देंगे, मतलब तो कुछ नहीं होगा, फिर वापस रख लेंगे उसको। धन्यवाद बहुत बहुत। धन्यवाद। अच्छा प्यारा बच्चा हुआ। हाँ, बहुत सही। अपना भी आप ही लोग को और उसमें भी थोड़ा तो नहीं, और अच्छा सा नहीं, और डिपेंड करता है ना सामने वाला कैसे है। आप भी उनकी नहीं कर रहे होगे, इसलिए अच्छा लग रहा होगा। लेकिन आप करते रहो, करते रहो, तो कहाँ चलता है? वो बाहर बाहर में जैसे बहुत बड़े बड़े ट्रिप में भी गए, गोवा गए, मनाली गए, तो साथ में ही लेके गए। हाँ, आपके साथ ही। वही बोल रही हूँ ना कि बीच में इंटरफेरेंस नहीं है ना कि ऐसे क्यों, वैसे क्यों, ऐसे। हर चीज में ढल जात, वैसे हम जैसे सोचा वैसे ढल जात, मतलब ये लगा फिर एक से ठीक है, ऐसे नहीं। नहीं, तो सीखना चाहिए आपको। आप welcome के लिए भी ढल जाओ। नीचे में भर के खा। इतना ज़्यादा मिठाई बांटे हन हमन। सबसे पहली तो मैडम और सर ला मिठाई खिलाएन, ओखर बाद फिर पूरा स्टाफ के मन ला। और एती घर में पूरा सेलिब्रेशन शुरू। आप मन देख चुके हो ना कि घर में आके धर्मेंद्र हे, टिंकू हे, हमर नाइट वॉचमैन हे, भेखन, वो सब मिल करके इतना फटाका फोड़े हे। मैं कुछ कुछ फुटेज बस आप मन ला शेयर करत हूँ। उतना करते करत ना हमर बेबी एनआईसीयू से बाहर आगे, देख सकत हो, ओखर मामा ओला ले करके आथे। रिया बेबी ला भी फर्स्ट टाइम गोदी ओखर मामा ही ले रहिस हे, और ये बेबी ला भी फर्स्ट टाइम गोदी ओखर मामा ही ले। मैं कहूँ तहीं चल गोद में ले और लेके चल करके। तो रिया के मामा और मम्मी दोनों झन मिल करके बेबी ला रूम तक के लाइस हे। रूम में लाइस तो ओखर welcome अच्छा से करेन हमन। केक वगैरह भी कटिंग करे हन, जोकर फुटेज आप मन ला देखे बर मिलही। जैसे भी ठीक हो जाही ना, तो मैं धीरे धीरे बताहूँ आप मन ला कि कैसे रहिस जर्नी हा मोर पूरा 9 महीना तक। बनाहूँ करके सोचे रहेंव संगवारी हो, लेकिन लास्ट मंथ में ना थोड़ा सी मोर तबीयत खराब होना स्टार्ट हो गई दिवाली के बाद से, तो फिर नहीं बना पाएंव। अब थोड़ा रिकवर हो जाता हूँ, फिर अच्छा अच्छा वीडियो आही। और welcome तो इतना जबरदस्त करे हन, तो ओखर भी वीडियो देखे बर मिलही आप मन ला। वीडियो कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताहू, और बेबी ला बहुत सारा आशीर्वाद दहू। बेबी जब रूम में आइस ना, तो हमर मन के खुशी के ठिकाना नहीं रहिस हे, पता है, इतना खुश, इतना खुश। मोला लगथे मैं अपन जीवन में पहली बार इतना ज्यादा खुश रहे हूँ। एकदम। रिया के टाइम में भी बहुत ज्यादा खुशी हो रहिस हे, लेकिन रिया के टाइम में ना एक्चुअल में हमन का बाहर रहे हैं। कवर्धा में रहे हैं, तो वहाँ पे ना उतना अच्छा तरीके से बनत नहीं रहिसे। यहाँ पर हमर मन के पूरा लोकल सपोर्ट रहिसे, पूरा हमर स्टाफ में इतना सारा मेंबर, और बाहर जाबे तो सिर्फ अपने अपन रहिबे तो उतना मजा नहीं आए। लेकिन यहाँ पर हमर पूरा स्टाफ, पूरा हमर मन के भी इतना सपोर्टिव स्टाफ है, हर एक काम काज के लिए कोई भी चीज़ बोलो मना नहीं करे। तो यहाँ पर हमन बेबी ला लायन रूम में और ला करके मैं बोलत रहूँ कि रोशनी के बगल में थोड़ा सा लेटा देथन, लेकिन एकर बेड में ना थोड़ा साइज कम रहिस हे और ऑपरेशन तत्काल होय रहिस हे, तो एला थोड़ा साइड वाइड करत भी नहीं बनत रहिस हे। तो मैं है ना एला थोड़ा सा साइड में लेटाए रहे और ओकर बाद फिर हमन केक वगैरह काटबो, इसे करके हमर मन के प्लानिंग रहिस हे। बहुत मजा आइस ओ दिन, मैं एक्सप्रेस नहीं कर पात हूँ। मतलब एक तो मोला छत्तीसगढ़ी में वॉइस ओवर करे बर थोड़ा सा दिक्कत जाथे, काबर मैं एकदम फ्रिक्वेंटली हिंदी बोले के आदी हूँ। आप मन जानत हो मोर चैनल में जो मैं वीडियो बनात हूँ, मैं कितना फ्रिक्वेंट बोलत हूँ, लेकिन छत्तीसगढ़ी में थोड़ा बहुत मोला होथे, काबर जो चीज़ के आदी रहिबे ना, ओमा थोड़ा से। और रिया ला आप देख सकत हो, रिया सबसे पहले मैं पाऊंगी, सबसे पहले मैं पाऊंगी इसे कहे। और ओला पवाए भी है ना, मैं मम्मी के बगल में थोड़ा सा लेटाएन। जेन जेन मन लड़का होई करके गेस करे रहे ना, एकदम सही गेस करे रहे। एकदम परफेक्ट गेस करे हो आप मन ह कि लड़का जो भी होए, लड़की लड़का कोई ऐतराज नहीं रहिसे कि लड़का है कि लड़की है। हमन ना तो कभी जाने की भी कोशिश नहीं करेन, हमन पूछे भी नहीं सर मैडम ला कि लड़का है लड़की। बस एक ही रिक्वेस्ट रहे कि जो भी है हेल्दी रहना चाहिए, स्वस्थ रहना चाहिए। और अपन बेबी के फेस भी देख सकत हो। हमन कोई ऐसे टाइप के ब्लॉग नहीं बनातन कि बेबी बॉय है कि गर्ल है, है ना, सस्पेंस नहीं रखत हन, ना फेस रिवील, कुछ नहीं, डायरेक्ट एक सिंपल वीडियो। और यहाँ पर आप मन देख सकत हो केक कटिंग, तो बेबी ला टच करा के रिया बाबू से हमन केक ला कट कराए हैं। और वो तो अभी कुछ कर नहीं सके और बेबी अभी खा भी नहीं सके केक ला, तो हमर रिया बाबू ला ही केक ला सबसे पहले खिलाए हैं। और सिर्फ रिया बस ला खिलाए लगथे केक ला, ओकर बाद हमन कोई खाए भी नहीं अन लगथे। बस केक कटिंग करे हन, वो शायद खाए नहीं हन, बाद में आके ना हमन घर में खाए। बहुत ज्यादा हो गई, 11 बजे रहिस रात को। घर में आके फिर हमन खाए, रिया बेबी बस ला खिलाए हैं। काबर वो केक के बहुत शौकीन। हटा दे सब। देखो बाबू, देखो बाबू। बस 500? वाह। सस्ता में निपटा देते हैं। देखे बाबू, देखे बाबू, देखे। ज्यादा कंजूस है ना, ज्यादा कंजूस है। सिस्टर वाला देवा देव जेब खाली हो गई। मार रहा है, अभी से मार रहा है। मेरे बेटे को मार रहा है तू, हैं? अरे कैसे कर रहा है? कैसे कर रहा है? कैसे है क्या? हाँ? निकल ना, जाना सा। सब भुला गया यार, मैं इतना दिन तक इंतजार करत रहे हूँ। तो कोन नहीं भुलाएगा? इतना मोर सिर दर्द करत रहिस यहाँ तो। संगवारी हो, फाइनली बेबी आ गे। आप मन के, हमर मन के सबके इंतजार खत्म हो गे, है ना? और बहुत खुशी होत हे और ज्यादा कुछ बोल नहीं सको, काबर कि आज ही ऑपरेशन होए हे और फैमिली वाले मन के रिएक्शन भी बहुत जबरदस्त है, आप मन देखे हो वीडियो में। और बेबी के फेस देखो, आप लोग बताना काकर से दिखत हे। अभी तो कोकरो से नहीं दिखा। अभी बार बार चेंज भी है। देखा था? नहीं देखा थे। अरे बहुत सोवत हे।